हिननि पंहिंजा पालतू कुत्ता कॉम्प्रेसन जे पोयां छॾे ॾिना आहिनि। छा सम्झो था तव्हां असांजे दोस्तनि खे शहीद करे तव्हां असांखे मारे छा ही कॉम्प्रेसी जो राज ख़त्म करे सघंदा? सुवाल ही पैदा कोन थो थिए। ऐं छा तव्हां असां ते 15-15, 16-16 केस कराए सियासत तां हथ खणाए छॾींदा? कॾहिं बि इएं कोन थी सघंदो। असांजा वर्कर असांजा भाउर तव्हां भले माराए छॾियो, शहीद कराए छॾियो ऐं तव्हां असांजा लाश भले उन्हनि चंदनि ते टंगियो, टंडोला अर्जे सिटी गेट ते, लतीफ गेट ते टंगदो, असांखे फ़ख्रु थींदो। असां धरती जे लाइ टंगिया विया आहियूं। असां कॾहिं बि शर्मसारी जे करे असांजो कर कोन झुकंदो, न झुकाए सघंदो। तव्हांजी केॾी बि वॾी ताक़त अचे उहा असांखे विकाए कोन थी सघे। मुंहिंजा जेके दोस्त बिठायो था कॾहिं बि न हारजो। अॼु तव्हांखे ॿुधाए थो छॾियां सुभाणे जंहिंमें MQM आहे, उन्हनि में पीपल्स पार्टी आहे, उन्हनि में नून लीग आहे ऐं जेके बि सिंध जा गद्दार आहिनि सुभाणे गॾिया जे न उन्हनि खे ख़बर आहे SDP जेको आहे सो हक़ीक़ी सिंध जे आज़ादी जो सिज जेको आहे सो उन जी सरवाणी में उभरंदो ऐं असां बिल्कुलु उन्हनि जे सिस्टम खां अलॻि आहियूं ऐं असां कॾहिं बि उन्हनि सां कोन गॾिबासीं। इहे फाटल कपिड़नि वारा इहे असां अॼु जेके पंहिंजूं टोपियूं धोई अॼु ते बिठायूं इहे सिंध जा हक़ीक़ी हिलाली औलाद आहियूं ऐं पाण अॼु हिन पंहिंजी अजरत जो कसम खणंदासीं, पंहिंजी तहज़ीब जो कसम खणंदासीं। जेको बि सिंध जो गद्दार आहे, जेको बि सिंध जे ख़िलाफ़ आहे, उहो इस्लामी मशीनरी हुजे, उहा पिपलो हुजे, उहो पिपलो हुजे, असां उन्हनि सां जंग कंदासीं, असां उन्हनि सां सियासी सामनो कंदासीं। असां पंहिंजी जदोजहद जे आधार ते इंशाअल्लाह ताला ऐं कॾहिं बि दोस्तो दिलि शिकस्ता न थींदो त असां मिस्कीन आहियूं, ग़रीब आहियूं, पर असांजी गैरत ज़िंदा आहे। असां बेज़मीर कोन आहियूं, असां हक़ीक़ी सिंध जा गैरतमंद हिलाली औलाद आहियूं ऐं कॾहिं बि कंहिंखां कोन डिॼबो। सिंध जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, डॉक्टर कादिर नसीर जिंदाबाद।